सांझ परोची प्रीतें दा एह् सांझा जम्मू, रंग बरंगे फुल्लें दा गुलदस्ता जम्मू। नमीं परानी पीढ़ियें दा बिरसा मेरी, हाय हाय नच्च मेरी, ओ नच्च मेरी घुंगरिये, ओ No drugs and yes to life. ते एह् तुसें सारें गी मैसेज ऐ कि अपना ख्याल रक्खो, अपने आप गी बिजी रक्खो कि थुआढ़े अंदर केह् टैलेंट ऐ, उस टैलेंट गी पहचानो, और चाहे ओह् कुसा बी फील्ड। नमस्कार, साढ़े चैनल च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियो, में हा तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। ते साढ़ी म्हेशा कोशश रौंह्दी ऐ हिडन टैलेंट गी अस बाह्र आह्नचै, लेकिन अज्ज साढ़े कन्नै हिडन टैलेंट नेईं, बल्कि ओह् आवाज़ ऐ जिं'दी कुतै ना कुतै सारा जम्मू जिं'दी आवाज़ जेह्ड़ा पसंद करदा ऐ। जी हां, अज्ज थुआढ़ी अस मुलाकात सोनाली डोगरा जी हुंदे कन्नै करवाने जा दे आं, जेह्ड़े कि बड़े गै प्रसिद्ध गायिका न ते ईश्वर दी अपार किरपा ऐ, बड़ी गै शैल आवाज़ दे मालिक न ओह्। जी, सारें कोला पैह्लें साढ़ा चैनल तुं'दा मता मता स्वागत ऐ। जी, धन्नवाद जी। ते सोनाली जी, अस जानना चाह्गे थुआढ़ा सफर दे बारे च, थुआढ़ा जेह्ड़ा सिंगिंग दा सफर ऐ, एह् कि'यां अग्गें बधेआ? एह् सिंगिंग दा सफर, क्योंकि हर इक बच्चे गी शौक होंदा ऐ स्कूल टाइम च गै कि को-करिकुलर एक्टिविटीज़ च पार्ट लैन्ने होन्ने अस। ते बस उस्सै टाइम मेरी टीचर्स ने एह् टैलेंट जेह्ड़ा ओह् पहचानेआ, मतलब उ'नेंगी मतलब फील होएआ कि में गाई सकनी आं, अच्छी आवाज़ ऐ, सुरीली आवाज़ ऐ। ते उ'आं गै मेरे टीचर्स ने मेरे पेरेंट्स गी आखेआ कि इसी सखाओ क्योंकि अच्छी आवाज़ ऐ। लेकिन उस टाइम मिगी नेईं फील होएआ क्योंकि इस जम्मू च इन्ना प्लेटफार्म नेईं हा उस चीज़ दा, स्कोप नेईं हा सिंगिंग दा। सारे इसी एज हाबी लैंदे होंदे हे, ना कि प्रोफेशन। ते में बस आफ्टर 5 ईयर्स, जि'यां में 2007 दी गल्ल करां, ते उसलै में सिक्खना शुरू कीता अपने गुरु जी पंडित पृथ्वीनाथ रैना हुंदे कोलूं। जि'यां सिक्खना शुरू कीता ते कन्नै मेरी नेशनल लेवल ते सिलेक्शन होई Voice of India for Star Plus. ते स्टार प्लस ताईं जिसलै सिलेक्शन होई ते इकदम लाइफ च चेंज आया कि लोक जानना शुरू होए कि कोई सिंगर ऐ जम्मू तों, जि'नें, हालांकि उस टाइम मेरा इक जस्ट फर्स्ट स्टेज हा, में कदें एड्डा बड्डा स्टेज फेस नेईं कीते दा। ते बस उद्धरूं इक टर्न ओवर, इक चेंज आया लाइफ च। और ओह्दे बाद All India Devotional Song Competition Katra दे प्राइज जित्ते। फिर पहचान मिलदी गेई, आस्ता आस्ता मिलदी गेई। और पहचान मिलने दे बाद मिगी एह् फील होएआ कि अपने आप गी पॉलिश करना चाहिदा, आवाज़ गी होर निखारना चाहिदा। फिर में सिक्खना, बिल्कुल इक ऑफिशियल जेह्ड़ी फार्मल ट्रेनिंग जेह्ड़ी ओह् लैना शुरू कीती। फिर ओह्दे बाद जर्नी बस चला दी ऐ, नेशनल, इंटरनेशनल, वॉइस ऑफ पंजाब, एह् चलदे रौह्ना अग्गें। ते मेरे स्हाब कन्नै सारें दा सपोर्ट ऐ तां। ते सोनाली जी, थुआढ़े इसलै तक मतलब किन्ने गीत जेह्ड़े डोगरी गीत आई गेदे न? डोगरी गीत बड़े सारे, क्योंकि में लाइव बी काफी सारे दूरदर्शन, रेडियो ताईं में बीहाई आर्टिस्ट आं रेडियो दी, ते उत्थै बी काफी सारे गीत में गाए दे न, जि'यां बृजमोहन हुंदे, बृजमोहन जेह्ड़े साढ़े जम्मू दे बहुत अच्छे कंपोजर, राइटर न, उं'दे गीत में काफी गाए। पद्मा सचदेव जी हुंदे गीत में काफी गाए डोगरी दे, जि'यां काली पग्गा आह्ला, में अक्खीं मारदा, फिर कुंजू चैंचलो दा टाइटल ट्रैक में गाए दा ऐ। ते डोगरी गीत दी कोई मेरे स्हाब कन्नै गिनती में करी निं सकदी, क्योंकि बहुत सारे डोगरी गीत में गाई चुकी आं। सांझा जम्मू में अपने चैनल ताईं, नाट्य रूट्स ताईं उसी रिलीज कीता हा। ते अग्गें बी गाने आंदे रौह्ने डोगरी दे। ते अस चाह्न्ने आं कि तुस अपना जेह्ड़ा डोगरी गीत ऐ साढ़े श्रोतें कन्नै जरूर सांझा करो जी। जी बिल्कुल, सांझा जम्मू दी में कुछ लाइन्स सारें कन्नै शेयर करना चाह्न्नी आं। सांझ परोची प्रीतें दा एह् सांझा जम्मू, रंग बरंगे फुल्लें दा गुलदस्ता जम्मू, नमीं परानी पीढ़ियें दा बिरसा जम्मू। नेईं तेरा, नेईं मेरा, एह् ऐ साढ़ा जम्मू। सांझ परोची प्रीतें दा एह् सांझा जम्मू। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। ते सोनाली जी, अगर अस गल्ल करचै, कुतै ना कुतै साढ़ी जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ जां फिर साढ़ी जेह्ड़ी डोगरी लैंग्वेज दी अस गल्ल करने आं, कुतै ना कुतै पिछड़ापन एह्दे च दिक्खने च औंदा ऐ। ते साढ़े जेह्ड़े पेरेंट्स, खासकर जेह्ड़े शैह्र दी अस गल्ल करने आं, ते डोगरी कोला कुछ परहेज करदे लभदे न। मेरे स्हाब कन्नै हून ओह् टाइम नेईं रेहा। जी, जी। सारे लोक बड़ा अच्छा कम्म करा दे न डोगरी भाशा गी लेइयै, चाहे ओह् आर्ट फील्ड च होऐ, चाहे ओह् एकेडमिक्स च होऐ। सारे बच्चे, छोटे छोटे बच्चे अस दिक्खने आं, ओह् डोगरी भाशा च गल्ल करने दी कोशश करा दे न, गीत गा दे न। सो मेरे स्हाब कन्नै बड़ा अच्छा इनिशिएटिव लैता गेआ सारे लोकें दी थमां। इक बंदा कुछ निं करी सकदा डोगरी भाशा ताईं, सारें मिलियै, इकजुट होइयै, यूनिटी जेह्ड़ी डोगरें दी ऐ, ओह् नजर आनी चाहिदी। सारे जेल्लै मिलगे ते डोगरी भाशा, मतलब, हालांकि अस कोई निं आं पचाने आह्ले, डोगरी भाशा ने सानूं बड़ा कुछ दित्ता ऐ। लेकिन जेल्लै हर इक चीज़ गी प्रमोट मिलियै सारे लोक करी सकदे न। सो अज्ज ओह् मौका ऐ कि अज्ज ओह् समां ऐ कि डोगरी भाशा सिर्फ जम्मू च नेईं, नैशनल लैवल उप्पर बोल्ली जा दी ऐ और इंटरनैशनल लैवल पर बोल्ली जा दी ऐ। सो सारे इंटरनैशनल, नैशनल लैवल उप्पर जाइयै लोक डोगरी गीत सुना दे न, एह्दे कोला बड्डी होर कोई गल्ल होई निं सकदी ऐ। ते डोगरी गीतें दी गल्ल कीती ऐ ते कोई अपना जेह्ड़ा थुआढ़ा कोई डोगरी गीत जेह्ड़ा कुछ दिन पैह्ले रिलीज होएआ, ओह् अस चाह्न्ने आं कि ओह्दियां लाइनां तुस जरूर सनाओ। जी, इक डोगरी गीत गागी, मेरा बड़ा पसंदीदा गीत ऐ, ओह्दी कुछ लाइन्स गानी आं। ओ नच्च मेरी, हाय हाय नच्च मेरी, ओ नच्च मेरी घुंगरिये, ओ नच्च, ओ नच्च ढोलकू दी ताला, ओ मैं तां भला, हाय हाय मैं तां भला, ओ मैं तां भला कि'यां नच्चना, ओ मेरा घाघरा पराना, ओ नच्च मेरी घुंगरिये। बहुत बढ़िया। ते सोनाली जी, अस चाह्न्ने आं कि तुस जरूर सनाओ, थुआढ़ा सफर च थुआढ़े पेरेंट्स दी किन्नी सपोर्ट रेही, की के कुतै ना कुतै पेरेंट्स दी सपोर्ट बी एह्दे च बहुत म्हत्तवपूर्ण ऐ। बिल्कुल, सारें कोला ज़्यादा पेरेंट्स दी सपोर्ट रेही, गुरुजनें दा आशीर्वाद रेहा, क्योंकि इक कुड़ी ताईं थोह्ड़ा मुश्किल होई जंदा ऐ दूर दूर जाइयै प्रोग्राम करना जां सिक्खन जाना, हर चीज़ दा इक टाइम जां कुछ आखी सकदे ओ तुस, समें दी कोई होई सकदी ऐ प्रॉब्लम, ते उस बजह कन्नै हर कुड़ी ताईं मुश्किल होई जंदा ऐ इस चीज़ गी मैनेज करना। लेकिन मेरे पेरेंट्स, मेरी मम्मी, मेरे पापा, मेरे ब्रदर्स, इवन पूरी फैमिली ने इन्ना सपोर्ट कीता, इन्ना ज़्यादा सपोर्ट कीता कि अज्ज में जो बी आं उं'दे करियै आं, कि अज्ज में कुतै इवेंट्स उप्पर जन्नी होन्नी आं, कुतै कंसर्ट च जन्नी होन्नी आं, इवन आउट ऑफ इंडिया बी, ते मेरी मदर कन्नै होंदे न। उं'दा सपोर्ट इन्ना ऐ कि अज्ज तुस सारे सोनाली डोगरा गी अगर पहचाना दे ओ ते उं'दे सारें दे आशीर्वाद कन्नै, माता रानी दे आशीर्वाद कन्नै। ते औने आह्ले समें च थुआढ़े केह्ड़े प्रोजेक्ट न जेह्ड़े तुस करने जा दे ओ? कुछ भजन बी हैन जां सिर्फ डोगरी गीत तक? नेईं, भजन ते मेरे आंदे रौंह्दे न। हून इक शिवा दे द्वारे शिव जी दा भजन रिलीज होआ हा, जेह्ड़ा कि साढ़े अपने चैनल नाट्य रूट्स प्रोडक्शन उप्पर। ते नाट्य रूट्स प्रोडक्शन जेह्ड़ा साढ़ा अपना प्रोडक्शन हाउस ऐ, साढ़ा यूट्यूब चैनल ऐ, ओह्दे उप्पर गै मेरे सारे गीत रिलीज होंदे न। जि'यां कि इक अस बड़ा जल्दी जनवरी, मतलब नमें साल उप्पर इक प्रोजेक्ट लेइयै आ दे आं, जेह्ड़ा साढ़े ताईं सरप्राइज ऐ, साढ़े जम्मू कश्मीर ताईं, सारें ताईं सरप्राइज ऐ कि इक सारी भाशाएं गी लेइयै इक जबरदस्त कॉम्बिनेशन जेह्ड़ा सारें गी सुनने गी मिलग। सो में उम्मीद करनी आं तुस सारे पसंद करगे। ते इक 1 जनवरी गी मेरा डोगरी कश्मीरी गाना रिलीज होआ करदा ऐ, सो उसी बी तुसें सारें सपोर्ट करना ऐ। ते में इ'यै उम्मीद करनी आं, प्लीज अपने आशीर्वाद दिंदे र'वो, साढ़े सारे गीतें गी सानूं सपोर्ट करदे र'वो। ते थुआढ़ा साढ़े चैनल दे राहें केह् सनेहा रौह्ग? जिन्ने बी श्रोता तुसें दिक्खा दे न, उं'दे लेई तुं'दा केह् सनेहा ऐ? में इ'यै सनेहा देना चाह्न्नी आं कि इक ते में हून recently drug demand reduction campaign च मी अपाइंट कीता गेआ एम्बेसडर सोशल वैलफेयर डिपार्टमेंट ने। ते पैह्लें ते मेरा सारे यूथ गी एह् मैसेज रौह्ग कि please, no drugs and yes to life। ते एह् तुसें सारें गी मैसेज ऐ कि अपना ख्याल रक्खो, अपने आप गी बिजी रक्खो कि थुआढ़े अंदर केह् टैलेंट ऐ, उस टैलेंट गी पहचानो, और चाहे ओह् कुसै बी फील्ड च ऐ। सो उस टैलेंट गी पहचानगे ते थुआढ़ा गलत पासै बिल्कुल ध्यान निं जाग। सो अपने पेरेंट्स दा ख्याल रक्खो। जेल्लै तुस आपे डिप्रैस्ड होंदे ओ ते थुआढ़े पेरेंट्स थुआढ़े कोला ज़्यादा डिप्रैशन च चली जंदे न। सो प्लीज उं'दा ख्याल रक्खो और अपने टैलेंट गी पहचानो। ते पेरेंट्स गी आखना चाह्न्नी आं, अपने बच्चें दे टैलेंट गी पहचानो ते उ'नेंगी कदें मना निं करो कुसै चीज़ ताईं। जो बी उं'दे च टैलेंट ऐ, ओह् पहचानो ते उसी ओह्दे पर गै कम्म करन देओ, ताकि ओह् ओह्दे च होर ज़्यादा अच्छा करी सकै। धन्यवाद। एह् साढ़े कन्नै सोनाली डोगरा जी, जि'नेंगी जम्मू दा बच्चा बच्चा जानदा ऐ। अज्ज इं'दे कन्नै असें मुलाकात कीती ऐ और इं'दा एह् सारे यूथ लेई एह् सनेहा ऐ कि ड्रग्स कोला, नशे कोला दूर र'वो, तां गै अस जेह्ड़ा अग्गें बधी सकने आं। और जो बी बच्चे च टैलेंट ऐ, उस टैलेंट गी लेइयै उ'नें अग्गें जाना चाहिदा। जै डुग्गर ते जै डोगरा।